नमस्कार दोस्तों, आज हम लोग मंजर भाग 2 का जो दूसरा नाटक था बंधुआ मजदूर, उसका एमसीक्यू को देख लेते हैं। तो चलिए यहाँ पे पहला प्रश्न को देखते हैं क्या पूछा गया है। तो पहला प्रश्न में पूछा गया है, बंधुआ मजदूर नाटककार के है गए? डॉक्टर उमेश नंद तिवारी, डॉक्टर विश्वेश्वर प्रसाद केसरी, तिनकौड़ी साहू, श्याम शरण अग्रवाल। तो रोरी मन के पता है इकर जे लेखक है के उके है के तिनकौड़ी साहू। अगला सवाल है, बंधुआ मजदूर नाटक में केकर बेटा कर तबीयत बहुते खराब हो रहे? दूगो हिया मुख्य पात्र रहे, एगो रहे विजय, एगो रहे हरखू। तो देखी ल केकर बेटा कर तबीयत जो है बहुते खराब रहे। तो पहला ऑप्शन है विजय, दूसरा है कि हरखू, तीसरा है कि मोहन और चौथा कोई नहीं। तो मोहन तो समाज सेवी रहे, विजय रहे जे साहूकार रहे और हरखू रहे एक गरीब आदमी जेकर बेटा रहे बीमार और यह जाएला पैसा ऋण में उठाए। तो ई तरी इकर आंसर जो हो जाई उ हो जाई बी। बंधुआ मजदूर नाटक में हरखू कर बेटा के कौन भूत धैर रहे? मुड़कटी भूत, मुड़कटवा भूत, बिसाहा भूत, कटकटी भूत। तो इकर सही आंसर का हो जाए? मुड़कटी भूत। अब अगला सवाल है, बंधुआ मजदूर नाटक में हरखू घरे ढलिया देखे लागिन के आए रहे? तो रामदेव बाबा, साधु बाबा, भगत बाबा और बूढ़ा बाबा। तो के आए रहे? भगत बाबा। तो से कहल जाए है कि नागपुरी किताब में या नागपुरी जे कहानी या नाटक रहेला, चाहे कोई भी चीज़ है, लोक कथा रहेला, ओकर line by line रौर के पढ़े के और जे शब्द हुआ लिखल है सेहे शब्द कर के याद करे के और वह शब्द आप रौरे मन के कहाँ में देखे ले मिली? ऑप्शन में। तो यहाँ हो सकेला साधु बाबा भी हो जातक, लेकिन यहाँ पे किताब में लिखल रहे भगत बाबा। तो आंसर का हुई? भगत बाबा। चलो अगला सवाल के देखी ला। अगला सवाल है, कथन देवल है, सुन, भूत प्रेत कुछ नखे, तोय का अंधविश्वास में पड़ल हिस? ओझा मती कर चक्कर में मत पड़, ओझा ठिन गेले मूड़ में बोझा देबे करी, कोनो डॉक्टर से बेटा के देखाओ। बंधुआ मजदूर में नाटक में किकर ई सेंटेंस है कि? विजय कर, हरखू कर, मोहन कर और भगत कर, भगत बाबा कर। तो भगत बाबा तो ई बात करबे नहीं, ई बात के करेला विजय बाबू। शुरुआत में हरखू के समझाएला कि भूत उत कुछ होएला नहीं, तो जा डॉक्टर से देखा और अपन छुआ के ठीक कर। लेकिन हरखू के पूरा कॉन्फिडेंस है कि भगत बाबा जे कही है से बात सच कही है, बुड़कटी भूत के धैर्य। तो समझात के रहे विजय बाबू। तो क्या आंसर हो जाए? ए, विजय। बंधुआ मजदूर नाटक में हरखू के अपन बेटा के डॉक्टर से देखवाइक सलाह के दिले? तो एखन तुरते हमने देखली के दिले, विजय बाबू दिले। अगला सवाल है, कथन, रौरे का कहत ही हुजूर, हम हमार बाप दादा और परदादा ओझा ऊपर विश्वास करते आलय, आइज हम ओझा ऊपर विश्वास नहीं करब, ई हमर से नहीं हो सकेला। तो फुल कॉन्फिडेंस केकर में रहे कि भूत पकड़ है और भगत बाबा जो बोलत है से सही बोलत है, से फुल कॉन्फिडेंस कर साथ बोलत रहे ना इस स्टेटमेंट। तो ये स्टेटमेंट के कर हो सकेला? हर खुए के हो सकेला। हियाँ देखा जे पात्र है ना, वो मुख्य रूप से तीने गो पात्र है और उकर में भी जे मोहन रहेला सबसे अंतिम में आवेला। तो से ले इकर में कंफ्यूजन नहीं होने के चाहिए। स्टेटमेंट पढ़ते के साथ पता चल जाएला कि हरखू बोलत हुई कि विजय बोलत हुई। बंधुआ मजदूर नाटक में भगत केकर गतर के जाड़ फूक कर के ठीक कर दे रहे या बनाए दे रहे? विजय कर, हरखू कर, हरखू कर बोहरिया कर, हरखू कर बेटा कर। तो ये के कर बनाए दे रहे गतर? तो हरखू कर बोहरिया कर। अगला सवाल है नवा नंबर, बंधुआ मजदूर नाटक में भगत भूत के भगवाइक लागिन का मांग रहे? करिया बकरा, रंगुआ मुर्गा, सरसों नोन और माटी ऊपरे देवल सौभे। तो सौभे के मांगल जाए रहे। नाटक बंधुआ मजदूर में भगत हरखू के कई रंग कर झंडी लाने कई रहे? 3 रंग कर, 4 रंग कर, 7 रंग कर और 5 रंग कर। तो इकर सही आंसर हो जाए 7 रंग कर। अगला सवाल है, बंधुआ मजदूर नाटक में हरखू विजय ठीन कितना रुपया कर मांग करलक? 200 रुपया, 300 रुपया, 400 रुपया, 500 रुपया। तो कितना रुपया कर मांग करलक? 500 रुपया कर मांग करलक। फिर अगला सवाल है, बंधुआ मजदूर नाटक में हरखू का के बेच के पाए कचिया पाए रहे? धान बेच के, चाउर बेच के, दाइल बेच के, खेत बेच के। तो का बेच के पाए रहे पैसा? तो धान बेच के। बंधुआ मजदूर नाटक में हरखू धान बेच के कितना रुपया पाए रहे? 500 रुपया, 250 रुपया, 300 रुपया, 1000 रुपया। तो कतई रुपया पाए रहे? 500 रुपया। रुके आवश्यकता रहे 1000 रुपया कर, तो बाकी कर 500 रुपया केकर जगह मांगे जाएला? विजय बाबू जगह मांगे जाएला। अब नेक्स्ट यहाँ सवाल देखिए, क्वेश्चन नंबर यहाँ पे 14 है। तो इकर में पूछल जाए है, बंधुआ मजदूर नाटक में विजय हरखू के सूद में रुपया देवे ले का मांगलक? सोना मांगलक, चांदी कर गहना मांगलक, मोती कर गहना मांगलक, ए और दू दुयो मांगलक। तो यहाँ चांदी कर भी कहेला या सोना कर, दोनों में से कोनो होए तो हाँ न, तो हो अगर तोर घर में हुई तो लेके आओ, हम उकर बदले तो के का देब? सूद में पैसा देब। लेकिन कहेला कि दुयो हियाँ हमर घरे नखे। तो एकर सही आंसर हो जाए। ऑप्शन डी, यानी कि सोना और चांदी दुयो में से कोई गहना वो मांगत है। अगला कथन है, सवाल है, कथन देवल जाए, 500 रुपया और पैसा मुश्किल है, हमार ठेन रुपया नखे, रहल से देती, गांव कर बात रहे। हाँ, एक बात, चांदी सोना कर गहना है तो आन, सुध में रुपया मिल जाए। तो रउरमन के पता हुई, ई सेंटेंस के बोल हुई विजय, क्योंकि विजय से ही हरकू का करे जा रहे? पैसा मांगे जा रहे। अगला सवाल है, बंधुआ मजदूर नाटक में हरकू रुपया के सूद मूर संगे कितना महीना में चुकाए कर बात करलक? 5 महीना, 3 महीना, 7 महीना और 6 महीना। तो कै महीना कर बात करलक? 6 महीना में सूद मूर हम घुरा देब, ऐसा कहेला हरकू। अगला फिर से एगो सवाल में कथन देवल जाए है और रउरमन के पूछल जाए, कथन के करे के, चांदी सोना कर गहना और हमर घरे क्रिया खाए के खाए ले एक ठो चांदी कर अंगूठी तक नखे, गरीब आदमी ही, रोज कमाईला तो घर में चरी चढ़ेला, जे दिन बीमार पड़ीला चरी तवा में मकरा जाल बिने लागेला। बंधुआ मजदूर नाटक में ई कथन केकर है के? तो ई केकर हो सकेला? तो हरखू कर ही हो सकेला, क्योंकि ओहे गरीब रहे और दिन है ना में कमात रहे और सांझ के खात रहे। हुजूर, हम गरीब ही मुदा बेईमान नखी, बेटा से बढ़ के हमर खातिर दुनिया में कोनो नखे। देवल कथन बंधुआ मजदूर नाटक में के कही रहे? तो राजदेव, विजय, हरकू और मोहन। तो कहे ना कि लेके कहीं पैसा तो नहीं लेके भाग जाबे या है ना घुराई बेरा आना कानी नहीं करबे, ये सब बात में कहेला हमें ईमानदार ही और है ना एगो शर्त भी राखेला कि बंधुआ मजदूर तो के बने हुई। आगे देवल है, बंधुआ मजदूर नाटक में विजय प्रति सैकड़ा कितना रुपया सूद लिखलक? 12 रुपया, 15 रुपया, 21 रुपया और 50 रुपया। तो कै रुपया लिखेला? 12 रुपया। नाटक बंधुआ मजदूर में हरकू अगर 6 महीना सूद मोर नी चुकाई तो उकर बदली का करे कर शर्त राखलक? तो विजय घरे का करे कर है ना शर्त राखलक? धांगर खटे कर शर्त राखलक। पहला ऑप्शन ही सही है। अगला प्रश्न है, विजय हरकू के सादा कागज में कौन हाथ से ठेपा लगवालक? लेंगा हाथ से ही उ का करेला? ठेपा के लगवाएला। तो ई तरी इकर भी आंसर जो हो जाई, ऑप्शन ए हो जाई। कथन देवल है, सब ठीक है हुजूर, देव रुपया, हम रौर ऊपर विश्वास करीला, रौरे कागज से लिखवाए लेऊ, गरीब के धोखा देना पाप है। ई चीज के कहेला? विजय कहेला, राजदेव कहेला, मोहन कहेला या हरखू कहेला? तो ई के कहेला? हरखू कहेला। राजदेव तो दरोगा है के आखिरी में आवी और मोहन भी आखिरी में आवी, समाज सेवी है के, तो बहुत ज्यादा हाँ ना ईमन कर यहाँ ई नाटक में रोल ना रहे। अगला सवाल है, नाटक बंधुआ मजदूर में केकर अनुसार 100 में 99 आदमी 2 नंबर का धंधा करत रहे? तो 2 नंबर का धंधा यहाँ के कर रहे? विजय कर रहे। तो इकर आंसरो के हो जाए? विजय। विजय कहत रहे कि यहाँ जो है 2 नंबरी काम जो है बहुत ज्यादा चलेला। नाटक बंधुआ मजदूर में के हर कहलक कि उ 500 के 5000 बनाए सकेला? तो विजय ही कहत रहे ना कि अगर हम 500 देवी ला तो हम इके 500 5000 आराम से बनाए सकेले। तो ई जे बात है से मने मन के कहत रहे? तो विजय बाबू कहत रहे। हरखू अपन खेती बाड़ी के कोड़ के का लगाए वाला रहे? 6 महीना जब बीत जाएला, जखन वो पैसा मांगे जाएला, से बरा करी सवाल है के, तो आलू लगात रहे, गोभी लगात रहे, गहूम लगात रहे और धान लगात रहे। तो एकर सही आंसर का हो जाए? गोभी लगात रहे। अब हमने अगला सवाल देखिएला। अगला सवाल है, फिर से यहाँ कथन देवल जाए है, रोरमन के कथन करे के पूछल जाए। हरखू बोलेक में तो बहुत चालाक ही, कल रुपया लेवल 6 महीना बीत गेलक तो रुपया घुराए नी गेले, से ले हमके आवेक पड़लक, लान सुध मोर झट के। बंधुआ मजदूर नाटक में किकर कहल है के? तो ई के कही होगी? विजय ही कही हुई, क्योंकि वहे पैसा दे रहे और वहे पैसा लेवे ले 6 महीना बादे उकर जगह आए रहे। लिखतंग कर आगे बकतंग नी चले। देवल कथन में विजय हरखू की कौन बात याद दिवाए कोशिश करलक? मदद करे कर, कागज लिखल कर, एके गांव में रहे के कर, कोनो नहीं तो कागज में लिखवाए ना, ठेपा ना लगवाए लेंगा हाथ कर, से कर बारे में ही कहत रहे, लिखतंग का आगे बोलतंग नहीं चले। विजय बंधुआ मजदूर नाटक में हरकू के अपन खेत काम करे कर एवज में बंधुआ मजदूरी के रूप में कितना रुपया देवे कर बात करलक? 2000, 2500, 3000, 4000। तो एकर सही आंसर हो जाए 2500। विजय कागज में गड़बड़ी कर हरखू के कितना उधरा लेवे के बात करलक? तो 3000, 4000, 5000, 6000। तो 500 ले रहे और कहते 5000 लेलक। क्यों? क्योंकि एगो जीरो हुई एक्स्ट्रा लगाए दे रहे। और फिर अगला सवाल है, बंधुआ मजदूर नाटक में फिर से एगो कथन देवल है, भूखे कैसे मोरब, हम साल में तो के 2500 रुपया देवब, खाना नाश्ता और कपड़ा देवब, तोर छुआ पुता हमर घर और खेती बाड़ी में काम करबे, ओकर बदले मिली मजदूरी, इत तो पूरा परिवार कर गुजर बसर हुई, हमरे घर से हुई। हूँ, चल जल्दी। ई सब के बोलत हवी? विजय ही बोलत हवी। ओके कहत है कि तोर घरो वाला है ना काम करबे हमार घरे और तुहो काम करबे तो के हम 2500 पैसा देव साल में। बंधुआ मजदूर नाटक में मोहन का रहे? पहलवान, समाज सेवी, मजदूर और सरकारी कर्मचारी। तो समाज सेवी रहे, जे विरोध करत रहे इकर मारे कर, यानी कि जे विजय मारत रहे ना हरकू के, उकर विरोध करलक और वहे थाना गेलक और विजय जे राजदेव दरोगा हुएला से बुलाए के लालनक। सुनो विजय बाबू, कानून से अब केव बधुआ मजदूरी नहीं हो सकेला, इके रौरे छोड़ देव, नहीं तो हम थाना जाती। इके कहत हुई? तो ई मोहन कहत हुई कि धमकी देवेला कि हम थाना जाती, लेकिन फिर भी ऊ है ना रुकेला नहीं और रुके मारबे करेला। कथन, विजय बाबू रौरे कानून के हाथ में लेके हरकू के मायर के कपार फोड़ दही। सरकार कर कानून में कोई बंधुआ मजदूर नकी के करे के? तो मोहन कर, हरकू कर, राजदेव कर, विजय कर। तो ई के करे के? दरोगा राजदेव कर। विजय बंधुआ मजदूर नाटक में किकर कपार के फोड़ दे रहे? राजदेव, विजय, मोहन, हरकू के। तो किकर कपार के फोड़ देगी? हरकू का गरीब आदमी ओहे रहे, ओहे उकर से पैसा ले रहे। अगला सवाल है, कथन, हरकू एखन तक इतने ठाव कोढ़िस, कामचोर कहाँ कर खाबे एक तवा और काम देख, ऐसा नी चली। ऊपरे देवल कथन के कही हुई? तो सीधा सा आंसर है, इकर के हुई विजय हुई। अब लास्ट, हम लास्ट नहीं है और एक दूगो सवाल है। सूद मूर एखन असूल तो 5000 रुपया लेहिस, उकर सूद 5 साल में जोड़ कितना होलक? इकर में 1000 असूर होलक तो के कौन पूछे, तोर बेटा के हमर यहाँ धांगरई करे पड़ी। देवल कथन के कर हुई? तो फिर से विजय कर हुई। बंधुआ मजदूर नाटक में राजदेव के हर घूस देवे खोजलक? तो के देवे खोजलक? हरखू कर बेटा, मोहन, हरखू या विजय। तो विजय के धैर्य के लगात रहे, तो विजय के मतलब अथी देवे कर प्रयास करलक, घूस देवे कर प्रयास करलक। अगला सवाल है, लास्ट सवाल है कि का कहली, घूस माफ करब, घूस कर जमाना बीत गेलक, सेथी में नौकरी चल जाई, रौरे चुपचाप थाना चलू, इकर फैसला अब कचहरी में हुई। देवल कथन के कर है के? विजय कर, मोहन कर, राजदेव कर, हरखू कर। तो ई के कर है के? राजदेव कर। तो ई तरी हमनी जो है आज 38 गो सवाल देख ली बधुआ मजदूर नाटक से संबंधित। अब नेक्स्ट हमनी वीडियो में देखब महात्मा गांधी से संबंधित जे सवाल बन सकेला सके। तो मिली नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय हिंद।